बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अचे सही तव्हांजी घणी ॻाल्हि थी हले। घणा माण्हू हुते कोन आया। साईं नाज़ सता अथव वन फायर जो हिते इफ़्ताह पे कयो, उन ते मूंखे सॾायो हुअऊं। उन वन फायर ते मूं शहर लिखियो जेको तव्हांखे ॿुधायां थो। असां सभिनी अंगनि खे आज़मायो, असां सभिनी अंगनि खे आज़मायो, वन फायर जो भलीअ ई मूरत खोलायो। असां सभिनी अंगनि खे आज़मायो, वन फायर जो भलीअ ई मूरत खोलायो। हशर ग़रीब जो कहिड़ो थींदो, हशर ग़रीब जो कहिड़ो थींदो जे इहो नबर कंहिं वॾे खड़कायो। हशर ग़रीब जो कहिड़ो थींदो जे इहो नबर कंहिं वॾे खड़कायो। अमन वारो आहे हीउ इलाइक़ो, अमन वारो आहे हीउ इलाइक़ो, 15 नंबर जो कीअं थियो काथो। ख़र्च अलाबास जो शल थिए को सजायो। असां सभिनी अंगनि खे आज़मायो। हिते निंड सुकून जी हर को सुम्हे थो, हिते निंड सुकून जी हर को सुम्हे थो, पंहिंजो ई हरकत कॾहिं का करे थो, पंहिंजो ई हरकत कॾहिं का करे थो। पुलिस पकड़ में छॾे ॿिया ॿधरायो, पुलिस पकड़ में छॾे ॿिया ॿधरायो। वन फायर जो भली केस मां वांदो अवां जो अमलो गुज़ारे, केस मां वांदो अवां जो अमलो गुज़ारे, बेत भेटाई जा पियो सो जुंगारे। रोब ॾेखारे पंहिंजी मानी खायो, वन फायर जो भली ऐं मूरत खोलायो। सैतो ऐं झचाल जाॻियो रातियूं था भेटनि। सैतो साहिबु साईं असांजो DPO साहिबु ऐं झचाल साहिबु असां इंस्पेक्टर हिते जो SHO साहिबु। सैतो ऐं झचाल जाॻियो रातियूं था भेटनि, पिर फुटीअ जो अचो हंध ते लेटनि। चवनि रोज़ मुंशी वॾा पटाटा या दाल रधायो, चवनि रोज़ मुंशी वॾा पटाटा या दाल रधायो। वन फायर जो भली अवी मूरत खोलायो। 15 वारा पिया पघारूं खणंदा, 15 वारा पिया पघारूं खणंदा, पंहिंजो ई खायो वीचारा कंदा हणंदा। कमर जो थो 15 ते पुकारे, कमर जो थो 15 ते पुकारे, अचो अचो मूंखे ज़ाल थी मारे। कमर जो थो 15 ते पुकारे, अचो अचो मूंखे ज़ाल थी मारे। जान खुदारा का मुंहिंजी बचायो, वन फायर जो भले अवी मूरत खोलायो।